फुखाचां क्षति जूगु सांस्कृतिक सम्पदाया संरक्षण तथा पुनर्निर्माणया ज्या थ्यंमथ्यं 90गू प्रतिशत पूवंगु पुरातात्विक विभागं न्ह्यथंगु दु। आइतबाः येँय् फुखाचा संरक्षण जूगु सांस्कृतिक सम्पदाया संरक्षण तथा पुनर्निर्माणया अवस्थाबारे जानकारी याकाः विभागं 32 गः दुनेया विश्व सम्पदा लागा दुने क्षति जूगु कुल 107गू सम्पदा मध्ये 101गू सम्पदा पुनर्निर्माणया ज्या क्वचाःगु जानकारी ब्यूगु खः। अथे हे येँय् 24गू सम्पदा पुनर्निर्माण चालु जूगु व 15गू सम्पदा पुनर्निर्माण सुरु याये ल्यं दनिगु विभागया धापू दु। विभागया कथं हनुमान ढोका क्षेत्र दुने क्षतिग्रस्त 39गू सम्पदा मध्ये 19गू पुनर्निर्माणया ज्या क्वचाःगु दु। गुगु सम्पदा पुनर्निर्माण चालु अवस्थाय् व 11गू सम्पदा पुनर्निर्माण सुरु याये ल्यं दनि। भुखाचाया कारण 31गू जिल्लाय् लिच्वः लाःसां नं चितवन व नवलपरासी बाहेकया जिल्लाय् सम्पदा क्षति जूगु खः। गुकी मध्ये क्षति जूगु 38गू सम्पदा मध्ये 132गू सम्पदाया पुनर्निर्माण चालु अवस्थाय् व 101गू सम्पदा पुनर्निर्माण ल्यं दनि। ज्याझ्वलय् सांस्कृतिक पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री योगेश भट्टराईनं आःया निदँ दुने पुरातात्विक सम्पदाया पुनर्निर्माण ज्या क्वचाइगु धकाः जानकारी बियादीगु खः। अहिलेसम्म 920 वटा सम्पदाहरू जुन भूकम्पबाट क्षति भएको थियो, त्यसमध्ये 400 प्लस केही बढी हामीले निर्माण गरिसकेका छौँ। 150 वटा यो आउने, यो अहिलेको चलिरहेको आर्थिक वर्षमा हामी सम्पन्न गर्छौँ र बाँकी अन्य सम्पूर्ण सम्पदाहरू जो भूकम्पबाट क्षति भएका छन्, 2 वर्षभित्र त्यसको सम्पूर्ण पुनर्निर्माणको काम हुन्छ र 2 वर्षपछि फेरि हामी एकपल्ट विश्व समुदाय समक्ष घोषणा गर्नेछौँ कि भूकम्पपछिका सम्पूर्ण पुनर्निर्माण, खास गरेर यो सम्पदा क्षेत्रको पुनर्निर्माणको काम कम्प्लिट भयो भनेर 2 वर्षपछि हामी घोषणा गर्छौँ। 60% काम सम्पन्न भएको छ, 40% जति हो। मन्त्री भट्टराईनं पुनर्निर्माणया निंतिं पुरातात्विक सामान हे छ्यलेगु वा छ्यले मज्यूगु, पुरातात्विक सामानयात संग्रहालयय् तयेगु जानकारी बियादिल। भूकम्प पछाडि जति पनि भत्किएका छन्, त्यसको पुनर्निर्माणको मेटेरियलहरू, सामग्रीहरू जे पहिलेकै युज गर्न सकिन्छ, ती नै युज हुन्छ, त्यसलाई अन्यथा गर्न मिल्दैन। जहाँ पहिलेको युज गर्न सक्ने अवस्थामा हुँदैनन्, प्रयोग गर्न सकिँदैन, ती सम्पूर्ण हिसाबले तिनीहरू चाहिँ प्रयोग गर्न नसकिने अवस्थामा पुगेका छन्, त्यस्तो ठाउँमा मात्रै नयाँ सामग्री हालिन्छ र त्यसलाई पुरानै शैलीमा बनाइन्छ। हाम्रो चाहिँ स्पष्ट कोड अफ कन्डक्ट त्यही हो, त्यस अनुसार नै भएको छ। र बाँकी जति पनि भत्किएर क्षति भएका छन् र पुनः युज गर्न नसक्ने अवस्थाका सामग्री छन्, त्यसलाई एउटा सङ्ग्रहालय बनाएर राखिन्छ। मन्त्री भट्टराईं भ्रमण वर्षया निंतिं येँ, यल व ख्वपया लाय्कू दुने बहनी नं चाःहिलेगु कथं व्यवस्था यायेत्यनागु धकाः जानकारी धकाः बियादीगु खः। विभागया निमित्त महानिर्देशक दामोदर गौतमं प्रदेश नम्बर 1 या विराटनगर क्षेत्रय् महाभारतकालीन विराट दरबार व कीचक बन्धक नं उत्खनन जुयाच्वंगु जानकारी बियादिल। सम्पदा पुनर्निर्माणय् पुलांगु निर्मित सामग्री व स्वरूपयात मस्यंकेगु दाबी वय्कलं यानादिल। विभागया कथं देय्‌यंग 50 द्वः पुरातात्विक, ऐतिहासिक, धार्मिक तथा सांस्कृतिक सम्पदा दु धाःसा 407 गू पुरातात्विक थाय् दु। विक्रम सम्वत 2072 वैशाख 12 गते वःगु विनाशकारी तःफुखाचां लाःगु 31 गू जिल्लाया कुल 902 गू सम्पदा क्षति जूगु खः।